तो बहन के शादी भी बा, जैसे कि हम सामान लेहल चाहते हैं, हमारे उतना ना पैसा नहीं छे, तो ओकर कुछ उपाय माने फाइनेंस उनेंस के उपाय बा। हमरा लगे हमरा गंगा इलेक्ट्रॉनिक्स लगे सब फाइनेंस के सुविधा बजाज, एचडीबी, एचडीएफसी और कौन और टीवीएस क्रेडिट कार्ड सारा व्यवस्था बाटे। कोनो तरह के चिंता करे के जरूरत नहीं है। और ई फेस्टिवल के अवसर पे गंगा इलेक्ट्रॉनिक्स द्वारा भारी छूट चल रहल बा, एकदम भारी छूट चल रहल भाई बा। लोग भारी छूट चलता। हाँ, और हैवेल्स ब्रांड के साथ एगो लक्की ड्रा कूपन बा। अच्छा हैवेल्स कूपन में का बा? कंपनी की तरफ से ड्रा हुई। हाँ। और ई सब इनाम बाटे। अच्छा इनाम भाई सब ठीक। ना गाड़ी बुलेट अगर बुलेट कुछ भी ना पड़ल हाँ। तो 300 रुपया इंश्योर पड़ी पर प्रोडक्ट। 300 रुपया। रुपया इंश्योर पड़ी। अच्छा ओकरे बाद गंगा इलेक्ट्रॉनिक्स के तरफ से एगो कूपन चलता उपहार। अच्छा गंगा एकरा में का बाटे कि एकर लकी ड्रा जब हुई तो एकरा में टीवी, फ्रिज, घड़ी, गाड़ी ये सब गिफ्ट फ्री में मिली, माने जब इनाम मिली। का हो गणेश ठीक बनू तो गाड़ी उड़ी सब मिल जाए मजे ना तारा तो बढ़िया ना चली हो। अच्छा ड्राइवर रखल और एकरा अलावे गिफ्ट भी बा जौन जनरल हमनी के दुकान के तरफ से अपना तरफ से दिला जा। अच्छा। तब फेस्टिवल में राउर फाइनेंस सुविधा भी बा। पैसा नहीं है तो चिंता करे के कोनो जरूरत नहीं है। अपने ताही के बा, अपना 2-4 गो दोस्त मित्र के भी बतावे के बा। भैया लोग हमारे तो सब फ्लोरे बा बक्सर जिला से जी भी देखता। आप सब आई ये दुकान के लाभ उठाई एक बार जरूर। जय हो।